ॐ मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। ॐ श्री आञ्जनेयाय नमः। ॐ महावीराय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ तत्त्वज्ञानप्रदाय नमः। ॐ सीतादेवी मुद्राप्रदायकाय नमः। ॐ अशोकवनिकाक्षेत्रे नमः। ॐ सर्वमायाविभञ्जनाय नमः। ॐ सर्वबन्धविमोक्त्रे नमः। ॐ रक्षोविध्वंसकारकाय नमः। ॐ वरविद्यापरिहाराय नमः। ॐ परशौर्यविनाशनाय नमः। ॐ परमन्त्रनिराकर्त्रे नमः। ॐ परमन्त्रप्रभेदकाय नमः। ॐ सर्वग्रहविनाशिने नमः। ॐ भीमसेनसहायकृते नमः। ॐ सर्वदुःखहराय नमः। ॐ सर्वलोकचारिणे नमः। ॐ मनोजवाय नमः। ॐ पारिजातद्रुमूलस्थाय नमः। ॐ सर्वमन्त्रस्वरूपवते नमः। ॐ सर्वतन्त्रस्वरूपिणे नमः। ॐ सर्वयन्त्रात्मकाय नमः। ॐ कपीश्वराय नमः। ॐ महाकायाय नमः। ॐ सर्वरोगहराय नमः। ॐ प्रभवे नमः। ॐ बलसिद्धिकराय नमः। ॐ सर्वविद्यासम्पत्प्रदायकाय नमः। ॐ कपिसेनानायकाय नमः। ॐ भविष्यच्चतुराननाय नमः। ॐ कुमारब्रह्मचारिणे नमः। ॐ रत्नकुण्डलदीप्तिमते नमः। ॐ सञ्चलद्वालसन्नद्धलम्भमानसिकोज्ज्वलाय नमः। ॐ गन्धर्वविद्यातत्त्वज्ञाय नमः। ॐ महाबलपराक्रमाय नमः। ॐ कारागृहविमोक्त्रे नमः। ॐ शृङ्खलाबन्धमोचकाय नमः। ॐ सागरोत्तारकाय नमः। ॐ प्राज्ञाय नमः। ॐ रामदूताय नमः। ॐ प्रतापवते नमः। ॐ वानराय नमः। ॐ केसरीसुताय नमः। ॐ सीताशोकनिवारणाय नमः। ॐ अञ्जनागर्भसम्भूताय नमः। ॐ बालार्कसदृशाननाय नमः। ॐ विभीषणप्रियकराय नमः। ॐ दशग्रीवकुलान्तकाय नमः। ॐ लक्ष्मणप्राणदात्रे नमः। ॐ वज्रकायाय नमः। ॐ महाद्युतये नमः। ॐ चिरञ्जीविने नमः। ॐ रामभक्ताय नमः। ॐ दैत्यकार्यविघातकाय नमः। ॐ अक्षहन्त्रे नमः। ॐ काञ्चनाभाय नमः। ॐ पञ्चवक्त्राय नमः। ॐ महातपसे नमः। ॐ लङ्किनीभञ्जनाय नमः। ॐ गन्धमादनशैलस्थाय नमः। ॐ लङ्कापुरविदाहकाय नमः। ॐ सुग्रीवसचिवाय नमः। ॐ धीराय नमः। ॐ शूराय नमः। ॐ दैत्यकुलान्तकाय नमः। ॐ सुरार्चिताय नमः। ॐ महातेजसे नमः। ॐ रामचूडामणिप्रदाय नमः। ॐ कामरूपिणे नमः। ॐ पिङ्गलाक्षाय नमः। ॐ वाद्दिमैनाकपूजिताय नमः। ॐ कबलीकृतमार्ताण्डमण्डलाय नमः। ॐ विजितेन्द्रियाय नमः। ॐ रामसुग्रीवसन्धात्रे नमः।
ఓం మహారావణమర్దనాయ నమః ఓం స్ఫటికాభాయ నమః ఓం వాగదీశాయ నమః ఓం నవవ్యాకృతి పండితాయ నమః ఓం చతుర్బాహవే నమః ఓం దీనబంధవే నమః ఓం మహాత్మనే నమః ఓం భక్తవత్సలాయ నమః ఓం సంజీవనగాత్రే నమః ఓం శుచయే నమః ఓం వాగ్మినే నమః ఓం దృఢవ్రతాయ నమః ఓం కాలనేమి ప్రమదనాయ నమః ఓం హరిమర్కటమర్కటాయ నమః ఓం దాంతాయ నమః ఓం శాంతాయ నమః ఓం ప్రసన్నాత్మనే నమః ఓం శతకంఠమదాపహృతే నమః ఓం యోగినే నమః ఓం రామకథాలోలాయ నమః ఓం సీతాన్వేషణ పండితాయ నమః ఓం వజ్రదంష్ట్రాయ నమః ఓం వజ్రనకాయ నమః ఓం రుద్రవీర్య సముద్భవాయ నమః ఓం ఇంద్రజిత్ప్రహితామోఘ బ్రహ్మాస్త్ర వినివారకాయ నమః ఓం పార్థధ్వజాగ్ర సంవాసినే నమః ఓం శరపంజర భేదకాయ నమః ఓం దశబాహవే నమః ఓం లోకపూజ్యాయ నమః ఓం జాంబవత్ప్రీతివర్ధనాయ నమః ఓం సీతా సమేత శ్రీరామ పాద సేవా దురందరాయ నమః.